अर्जी, अर्जी, अर्जी मेनर की एम्है जिया नू समरार की, एम्है जिया नू, काया नू, जो भी रोग रई, दुख रई, हुरमिन तरकुटी, तरकुटी ननर की शांति चिके करम बाबा। शांति चिके चाला आयो एमा। शांति चिके चाला आयो एमा। प्रेम से रओ, प्रेम से उज्जो, प्रकृति की धर्म नू, सरना की धर्म नू, पक्का विश्वास ननर की इन्ना निंग्है शक्ति नू रओ, मान भटकरो, अन्ने मा गे होरमम गे शक्ति ची चाला आयो। शक्ति चिके धरमे। तीन टेपा सिंदूर लेने दे बारदाम। तीन टिपा सिंदूर लेने दे बारदाम। हे करम बाबा, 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 एमा होरमारिन अमीर गही रस्ता नू एकोम और निंग्है एखनो रअर की धन दौलत गही एम बढ़ोतरी नेआ लगदम बाबा। नेआ लगदम आयो। जय सरना, जय सिरासिता, ककड़ो लाता, डबनी चुआ, एम अक्कु प्रार्थना सिरासिता, शक्ति, शक्ति, शक्ति प्रार्थना नना लगदम, एम्है होरमर गही प्रार्थना मेनर की इन्ना नू, इन्ना जितना भी सहयोग, मदद, डंडी गने, बेचना गने, पैसा गने शामिल मंजर, होरमर गही जीवन नू सुख चिके, शांति चिके, इन्ना धर्मेसी सरना एड़पा स्थान नू जितना भी खर्चा मंजा, होरमिन 1000 गुना, 1000 गुना बढ़ोतरी ननर की धन दौलत नू, धन दौलत नू एम होरमा अमीर रओ मन्ने आशीर्वाद चिके करम बाबा। आशीर्वाद चिके करम बाबा। जय सिरासिता। जय सिरासिता। जय सिरासिता। तक धरती आइन गोड़ लग्गा होरमर। और अपन अपन अड्डा नू इजा कला। होरमर इजा, खन्नन मिंखा, ख़ेक्खन जोड़ा और शरीर शांत नना, मन शांत नना, विचार शांत नना और अक्कुन नाम इदिन सारना बअनर, मतलब महसूस ननोत नाम अक्कुन प्रार्थना के साथ में। जय सिरासिता। जय सिरासिता। सिरासिता नाले नू बया बइन राचर, बया बइन राचर। चारो ये रगतानो, परम रूपे दगेता। ककड़ो गही अवतार। नम्है पुरखर राजा, अरा गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। आर गुसन भैरो, इम्मन धरम राजा, सादा धरम राजा। आर गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। आर हरो भैरो, निसायमे मला ओना लगिया, मला ओना लगिया। गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। आर हरो भैरो, धरमेस गही नामे ती डंडा कट्टा लगिया, डंडा कट्टा लगिया। सोझे सोझे धरमेसिन सेवा नना लगिया, पूजा नना लगिया। अरा गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। सिरा चिता नाले नू, भया बहिन राजा, भया बहिन राजा। अरा गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। गुचा हरो एरा गे कालो, कबरा भैरो बेंगा गे कालो। जय सिरा सीता। जय सिरा सीता। होरमर धरती आयोन गोड़ लग्गा और अपन अपन अड्डा नू इजके। होरमर अपन अपन अड्डा इजा। अक्कुन होरमर दक्खिन तरा छामे नना। दक्खिन तरा। दक्खिन तरा छामे नना। और ख़न्नन मिंख़ा। और थोड़ा सा ख़ेक्खन कोल्ला चिआ। और आशीर्वाद नेआ कि हे सिरा सीता का कोड़ा लाता। एम अक्कुन दक्खिन तरा छामे नना लगी अर्ज और बिनती नना लगदम, एमा गे होरमर गे रोग, दुख, समस्या, जतना भी रई होरमिन तर कोटे ननके, और इन्ना ता दव बेड़ा निसन बरचर, होरमर गे दव ले दव ले, रआ गे, अत्ता गे, पुंदरा गे, सोचा गे, ओना मोख़ा गे चिके सिरा सीता, ककड़ो, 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 लातंती। ख़ेक्खन जोड़ा, ढुकुरार की नाम बओत। जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। और ढुकुरार की बओत, जय धरम ककड़ो चाला आयो। जय धरम ककड़ो चाला आयो। जय सिरा सीता सिरजन बिरजन अड्डा। जय सिरा सीता सिरजन बिरजन अड्डा। बहुत अच्छा, और जोर से बाकी अक्कुन नाम पूरा पूरा छामे ननोत। और थोड़ा सा ख़ेक्खन अन्नेम कोल्ला चिआ हल्का सा, ताकि नमा गे धर्मेस आशीर्वाद चिओस कि हे धर्मेस इन्ना एम धर्मेस सरना एड़पा शाखा नंबर 10 कोल्लर की निंगन सारा लगदम, एमन सचमुच महसूस नन्ता के और निंग्है महसूस नन्ते हुए एम्है शरीर नू जो भी रोग रआ, दुख रई, तकलीफ रई, होरमी समाप्त, समाप्त, समाप्त मन्ना चिआ अन्ने धर्मेसिन सरना एड़पा ती एमा गे आशीर्वाद, आशीर्वाद, आशीर्वाद चिके। ख़ेक्खन जोड़ा होरमर ढुकुरार की नाम बओत। जय चाला आयो। जय चाला आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय धर्मेसिन सरना एड़पा। जय धर्मेसिन सरना एड़पा। अक्कुन नाम उत्तर छामे ननोत। होरमर उत्तर तरा बहुत अच्छा नना ख़द्दर हूँ। उत्तर चोखे तरा। और करम मन्ने ती नाम आशीर्वाद नेओत कि हे करम बाबा, आँख बंद कर ले, छो बम ना की खेले दो, कोई बात नहीं। हे करम बाबा, एम इन्ना करम उपवास की सुंदर समय नू सुंदर सा एम आयोजन प्रार्थना सभा की ननर की संगे संगे सारना एड़पा एम उद्घाटन ननर की और इन्ना धर्मेसिन सारना एड़पा की सुंदर अगुवाई से एम करम मूलिन ता चिच्चका निंग्है उपवास सुषमा उराँव की 7 दिन की और संगे संगे ईर की परिवार तर की तीन झन गर की आयो बाबा गर की ख़क्खरकी रहचा, ईर गे हूँ बढ़िया से आशीर्वाद चिके और एमा गे होरमम गे करम मूलिन ती महान काम नना गे आशीर्वाद चिके करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा, करम बाबा। तो ख़ेक्खन जोड़ा और झुकरर की नाम बोल, जय करम बाबा। जय करम बाबा। बहुत जोर से बोल नाम, जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। अक्कु नाम पश्चिम छमे ननोत और याद ननोत कि सचमुच नम्है समाज प्राचीन काल ती जब सृष्टि मंजा तब से नम्है धर्म हिको और जब ये दुनिया की शुरुआत मंजकी रहचा तब से मनुष्य की रूप नू नम्है तो सबसे पहले सृष्टि मंजकी रहचा और मंजका के बाद नू आ बारे में ये सरना धर्म बरचकी रई। इदकी इतिहास ने हूँ तेंगा पोल्लोर, इवंदा माखन रे नमा गे कि जब ये आकाश और पताल, पृथ्वी और जल और थल और ताका फोली होरमी मंजा, तब मनुष्य जातियर गही भैया बहिन के रूप नू जब सृष्टि मंजा, आ बेरी ता नम्है सरना धर्म, आ बेरी ता नम्है प्राकृतिक धर्म चिच्चकी रई, इसलिए चिच्चकी रई कि अख़ना पड़रो, नमा गे समझना पड़रो, ये जो शरीर रई, ये प्राकृतिक ही शक्ति गने चल रई और प्राकृतिक ती चल रई, ताकन ती, अम्मेन ती, चिच्चिन ती, आकाश ती, और जो बहुत सारे नम्है ख़ेख़ेल रई, ख़ज्जिन ती, इस तिम नम्है शरीर चल रई, से नम्है पुरखर पूर्वजर महान रहचर और बाचर प्राकृतिक की पूजा सबसे श्रेष्ठ और ग्रेट पूजा हिको। इदन इकला हूँ अमके अम्बा, से ले ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा के अगुवाई नू होरमत नाम इन्ना धर्म की डहरे नू एका गे समटरा ख़ोख़ा चलरआ लगदत, सरना झंडा नम्है आगे आगे चलरआ लगी रई, और नाम ख़ोख़ा ख़ोख़ा करआ चलरआ लगदत, होरमर अपन अपन एड़पा चाली नू गड़ा गड़ा नमा गे सचमुच नम्है चाला आयो झंडा के रूप नू विस्तार चिआ चिआ अगुवाई नना बरचकी रई, अदिन नाम बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद बओत, और ख़ेक्खन जोड़ोत, और बओत नाम जय चाला आयो। जय चाला आयो। जय सिरासीता ककड़ोलता। जय सिरासीता ककड़ोलता। जय शक्ति खुटा मुड़मा। जय शक्ति खुटा मुड़मा। अक्कु नाम एकसरा दरा असानु थोड़ा सा ख़न्नन मिंकर की निम्है एकसन शरीर नू दर्द रई, असन ध्यान लेवा, खेड्डे नू दर्द रई तो खेड्डे नू लेवा, कूल नू दर्द रई तो कूल नू होआ, इन्द्रिम भी बीमारी रई, आ बीमारी सन थोड़ा सा 30 सेकंड की नीम ध्यान ननके, अदिक बाद निम्है एड़पा काते काते, काते काते, काते काते, धर्मेसिन और चाला आयो नामे नन्ते होके, गुरु बाबासिन याद ननके और एड़पा अंड़सते अंड़सते निम्है बीमारी मल भोंगा, तो फिर एंगन फोन ननके बाकी बाबा एम गा इस्तेकल अर्जी नंजकाचकम, प्रार्थना नंजकाचकम और अस्ते के लिए एम बरआ लक्कम, अपरी भी नामे नंजकम, लेकिन एंग्है बीमारी मल भोंगा, तो एंगन जरूर तेंगके, निम्है उपाय तेंगोन चिओन, निम्है सहज भाव से, सुंदर भाव से, जितना भी ना डॉक्टरी इलाज से लेकर तमाम तरह की जो दुख तकलीफ मल भोंगा लगी रई, तथा तरह तरह की भगत से, भक्ताइन से, मौलवी से, मौलाना से, जितना भी नना लक्कन मल भोंगा लगी रई, अबड़ा होरमी चीज इसन धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू होरमी रोग और दुख होरमी भोंगर की धर्म नू ठहराव, ठहराव, ठहराव मना लगी रई। बस ख़ेक्खन जोड़ोत और झुकरर के बओत, जय धर्मेस सरना एड़पा। जय धर्मेस सरना एड़पा। बगे लेंगा जुत्ती किरते हुए बओत अक्कुन, जय चाला। जय चाला। जय चाला। जय चाला। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय आदिशक्ति। जय आदिशक्ति। जग धरते हैं बोल लगा। जा भाई। जा भाई, अपन अपन अड्डा नू जा। रुक ना। और अपन ई सभा समाप्ति नना गे एन नम्है इन्नन्ता धर्म आयो, इन्नन्ता नम्है धर्म के रास्ता इदु सुषमा धर्म बहिन रई, धर्म बेटी रई, आगे तरफ बरो कालो और दो शब्द तिंगो, अदिक बाद नू सभा गे अंतिम नना चिओ, खतम नना चिओ, तसे नाम खिचड़ी गुट्ठी ओनोत मोख़दर नाम चेर कालो। तो सुषमा दो कत्थन तिंगे, अदिक बाद समाप्ति नना चिओ। हाँ, तो इस तला एंग्है पद्दा नू संगी चिआ बरचका रअदर आयो बाबा, भाई बहिन सन्नी कोहा, धर्म गुरुगर, धर्म अगुवा दीदीगर, होरमारिन एंग्है सौंसे जिया तरली जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो एंगा गे जब चाला आयो कोई हो करम बाबा की 7 दिन के तो उपास हो तोर घरे बहुत ही दुख तकलीफ हो, माय बाप के तो सेवा करके, माय बाप की ही चरण में स्वर्ग धर्मेस चाला के देखले हो, माय बाप ही तो चाला आयो और धर्मेस बाप हो। हमर घर में बहुत ही रोग दुख हो, हमर घर में अभी भी आजकल जब कनवास लागल। हम अगर चितरंजन धर्म बाबा से नहीं मिलल रहती, तो हमर घर के हम सुधार करे पाती कि नहीं पाती, कि हमर बाप के हम बचाए पाती कि नहीं पाती, वो हम नहीं जानेला। लेकिन चितरंजन धर्म बाबा साथ एड़पा, ओकर घर मिली, जैसे ही, तैसे ही हमर घर पूरा के रोग दुख सब तरह पूर्ति हो गेला। और पूर्ति हो गेलो और बहुत ही जैसे हम बाबा के घर गेले और अच्छे से प्रार्थना करली, घर में से करली, बाप हमर जोर से बीमार रहलो हले, जैसे हम कहली कि धर्मेस के सरना एड़पा में जैसे हम चितरंजन बाबा के नाम लेके बोलली, वैसे ही बाप एकदम पूरा ठीक हो गेलो और दवाई बुरो भी सेट करे लागलो, एकदम भात पीस पूरा खाए पिए छोड़ देलो रहो। जीतो के ना जीतो, ऐसा भी लागत रहो, लेकिन सचमुच में चाला आयो बहुत ही शक्ति और विश्वास करा सब लोग के। मतलब कहे ना चाला आयो को पोसे ना, मतलब सेवा करत हन, झंडा गाड़त हन, तो भूत के पोसत हन कहे ना, कि भूत नहीं लागो, अपन आयो बाबा लागो, अपन पुरखा के चाला आयो के सेवा हम के जाना करत धरती में देख पोसले बढ़ाले हम, वो कैसे भूत हो सकल है बताओ? अगर हमने एखन हम टोकलाली में अगर हमके भूत कह के छोड़ देबै, हमके बुढ़िया देबै, चाहे बुढ़ियो देबै, अगर हमके खाए पिए लायक हम छोड़, ये हमें कैसे रहबै बतावा तो? से लिए अपन अथी हम धर्म चाला आयो के सच में शक्ति हो, चाला आयो में चितरंजन बाबा डहर देखात हो, डहर में सब कोई चला, विश्वास भरोसा करा, सच्चे में अगर अपन घर में जितना भी दुख तकलीफ हो, तो जरूर दूर हो। ये कई हमर बात करके चितरंजन धर्म बाबा और सब धर्म आयो मन के हमर साथ देवे वाला, डहर दिखाए वाला, ई धर्म में चले ले सबके हमर तने सौ एक बेर जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय धर्मे। जय। बहुत अच्छा बतावा। तो अखन जाके अपन घर तर जो बूढ़ा बुजुर्ग मन हतन से उनके कोई बुढ़िया नहीं बोलबा, है ना? कोई बूढ़ा नहीं बोलबा। का बोलना हो? आयो बाबा सेवा करना। अखन का बतालो? हमनी कर आयो बाबा बुजुर्ग से ही मन भगवान के रूप में है। भगवान के भी देखा का, देखा के, के देखा, ये देखे कैसे झूठ बोला है ना? भगवान के रूप में हमनी कर माय, हमनी कर बाप, हमनी कर दादा, हमनी कर दादी, हमनी कर बुजुर्ग, हमनी कर जो लंगड़ा, लूढ़ा, ये चले नहीं पारत है, हिठे नहीं पारत है, से ही हमनी कर भगवान होते है ना? भगवान के, के देखा? क्यों नहीं देखा? ना, ये तो देखला, मंजू मत देखो। क्या ताली बजाते हो? और मनीष, अथी अमर देख लो ना, दो जन देख लो ना, कैसन कैसन दिखा, देखल देखला, कैसन कैसन न दिसलो से क्या अगले बार बतावा, है ना? हमने तो क्यों भगवान को नहीं देखिए ना, देखिए का? नहीं। माय बाप के देखी ने। ओ, हे मने के ताली का दस नहीं बात। लेकिन जय करम बाबा। जय करम बाबा। जय सत धर्मेस।